त ॿियो जेको बि अमल आहे उन में रिया भी थी सके तो, ॾेखारो भी थी सके तो। माण्हू जी नेकी कंदा, अदा ॾंड न कयो, माण्हू जी नेकी कंदा, मां हेड़ो हाजी निमाज़ी गाज़ी सफ़ी पर कबिजाए बे अमल में ॾेखारो रिया थी सके तो। हे जेको रोज़ो अमल आहे एड़ो अटे में रिया आई छो जे बुख पुण्य पाडो काटीनो कयो सवाल मुझे राजी करण को सवाल काटी रोज़ो भी मुझे ला रखो दई आहा इन जो बदलो भी माला उकाणा काथे तुझे असोली वहन अजली भी काथे तुझे असोली वहन उजला काथे तुझे सवाब मानी दो माज काथे तुझे रोज़ेदार जो बदलो माला उकाणा बादशाह वैसे हीरा रखनाया लाल जमार मोती सोन चांदी नौकरन वजीरन के चई वनी खड़ो जेको जेके हथ आयो उन्हीं जो हर को भजन जो करनो आयो के कुछ मिलो के कुछ एनो बादशाह जी बानी रंग जी काली उहा जो पई हीरा नखे लाल जमार नखे सोन चांदी नखे भई अथ खणी बादशाह में वई बादशाह तो जे हे छा कई ओडे न वई चढ़ी त नाए हीरा लाल जवार नखे चवे थी मां काॾे कंदस हीरन लालन जवारन जो जॾहिं मां मालिक वठ कयो आहे रोज़ेदार जॾहिं तुंहिंजो रब आहे ॿियो छा खपई नबी जो फरमाए वलहुल मौला वलहुल कुल्लु हो जंहिंजो रब तंहिंजो सभु सुभान अल्लाह ईदा ॿुधाए त रोज़ेदार खे ॿ फरादा जो नसीब हुजनि घणियूं एक दुनिया में जो आखिरत में दुनिया में एड़ी थी नसीब थे जे मल रोज़ा जो रोज़ो तो खोले उन मल पानी मो मानी मो भाजी मो फ्रूट मो एडो तो मज़ो जे जो सजी जिंदगी में एडो मज़ो न आयो आखिरत में ये फराद नसीब कंदो पास जाते मानू फिका पिया कइदा उनकी मां मोहम्मद नगे नबूवत जे हथन मुबारक सां आबा सरबियारी नमाज बर्फ को तदी माखियो को मिठी खीर को सफेद सोन जे प्यालन में मां रहमतुल्लाह अलैहि सल्लल्लाहु प्यारी नमाज तेज ते मुजन न गंद से जेस ते जन्नत में न रवानो सुभान अल्लाह सुभान अल्लाह नबी से फरमाइंदा जेको मुझे मिस्कीन उम्मत के रोज़ो तो खुलाए चावन के मुझ ते सहाबा जो सही उहो न हुजे मानी जो गिरो उहो न हुजे मारे कंदे छो त सहाबा बच्चा बार माल वतन जान भी जो मुझे मोहम्मद जे दीन तो कुर्बान करे आया गरीब भी हा अमीर भी हा दौलतमंदन दौलता जो दीन तो लुटाए छॾियूं दीन तो कुर्बान करे छॾियो हाणे नबी से फरमाईंदा जेको मुझे मिस्कीन उम्मतीअ खे मिठे पाणीअ जे ढुक ते रोज़ो खोलाई साईं उहो न अथसि पाणीअ जो गिरव उहो न अथसि खीर जो ढुक उहो न अथसि पाण फरमायूं खाड़ उहा न अथसि पाण फरमाइजे फिके पाणीअ जे ढुक ते मुंहिंजे उम्मतीअ खे रोज़ो खोलायो त क़यामत वारे ॾींहुं मां मोहम्मद नबूवत जे हथनि मुबारकनि सां आब हवा सरबियारी अर्ज़ तो कयां इज्जत जो रोज़ा रखायो रोज़ा खोलायो मिस्कीनन के इन जे रो अमल कोने सुभान अल्लाह पाण भी रोज़ा रखो और मुजारो बस अपनी के दिए रोज़ा रखो जा मिस्कीन का आमीन जो क़यामत जे दिन रेशे को शफाअत करो तकवाड़े हे कुरान जो सुनो मोहम्मद सुभान अल्लाह कुरान जंदो मुजा अल्लाह माके मोकल दे तमान जन्नत करे तू मनावे सजो महीनो महाफिज जे कोई भी करे माके कुतो तरावियां पढ़े निंद भी आयस पर मां कुरान प्यारो मां शफाअत मुजी कबूल कर दीदार बुधाया कुरान शरीफ रब्बत हुज्जत भी करो नबी भी हुज्जत न करना कुरान हुज्जत करो हे मुजो पतवा मोकल दे तमान जन्नत में वञा अना हिन जी शफाअत पूरी थी हे रमज़ान ईंदो रब सॼो महीनो मुंहिंजो चयो वञे बुखां या काटे मां रमज़ान जी इज़त कई मोकल दे त जन्नत में वञा अल रमज़ान फिल कुरान अल कुरान फिल रमज़ान रमज़ान कुरान को जुदा न थींदो कुरान
वठी वञी जन्नत जे दरवाजे ते पुॼाईंदसि। हाजिर जो दरवाज़ो, हे निमाज़ जो दरवाज़ो, हे सखिन जो दरवाज़ो, ॾाढा चओ सुभान अल्लाह। सही हे दरवाज़ो कंहिंजो आहे कि हे रैयान नाले सां दरवाज़ो अधु जमात निंड पई अधु कंहिंखे सम्झायो आहे। हे दरवाज़ो कि रैयान नाले सां दरवाज़ो कंहिंजो आहे कि रैयान जे लफ़्ज़ जी माना अथव कराइण वारो दरवाज़ो। सुभान अल्लाह। और रोज़ेदारो मां तव्हांजे लाइ जन्नत जो दरवाज़ो जुदा तयारु कयो आहे। सुभान अल्लाह। अॻिते वारो घबरायो न, दुख बि ईंदा, तकलीफ़ बि ईंदियूं, इम्तिहान बि ईंदा, रब खे सां दोस्ती रखण का मज़ा लॻाईंदा। आसमान रात में रोज़ेदार इहो रब जो रोज़ेदार महिमान बणियो बीठो आहे। इत्काफ़ वारो बि रब जे दर ते आयो आहे, महिमान आहे। कोई उॾाको वेठो आहे जेको दर न छॾींदो जेसिताईं गुनाह माफ़ न कंदे। बादशाह हुजे बि सखी, आहे बि बादशाह, उनजे दर ते सार दिली पचारो वेठो आहे जेको दर न छॾींदो आहे जेसिताईं सुवाल पूरो न कंदे। रोज़ेदार इत्काफ़ वारो अल्लाह जे दर ते रब जो महिमान बणियो बीठो आहे। रब भी मलाइकन खे थो चए जेको मज़दूरी करे चङी तरह उनखे मज़दूरी मिलणु खपे कि न, कि शायदि थीजो इन्हीअ खां बि मां परगी पियोमांसि। मुंहिंजो ज़ोराली थो फरमाए जेको इत्काफ़ जे पोइ ॾाके में थो वेहे उनखे बिन हजनि बिन उमरनि क़बूल करण जो सवाल मिली वञे। बसि आख़िरी लफ़्ज़ मुंहिंजा अल्लाह ताला रमज़ान जी रोज़ रखण जी तौफ़ीक़ करे। घबरायो न, बोलवारो रब खे असां प्यारा आहियूं, घबरायो न, सभिनी जी हिफ़ाज़त रब कंदो। इंशाअल्लाह ताला जे दुख में अथऊं त सुख बि कोन्हे। ये तकलीफ़ आई आहे, इन में बि हिकमत आहे, वरी तारे अॻिते वञो ॿई जहान असांजा भला करे छॾे। छो त मूसा अलैहिस्सलाम जो ज़मानो हिकिड़ो बादशाह आयो, मूसा नबीअ खे चयईं कि मां रब सां दोस्ती रखण थो चाहियां। आख़िरी वार उहा कंदे दोस्ती रखण थो चाहियां, इन संक्रांत थी सिंधु में दोस्ती रखण थो चाहियां। मूसा आयो मथे, अल्लाह ताला खे चयईं बादशाह तोसां दोस्ती रखण थो चाहे। और मूसा अलैहिस्सलाम ने ॾिठो बि मूंखे न आहे, कीअं थो दोस्ती रखे त हुनजो यकीन आहे तोसां दोस्ती थो रखे कि भला चवे तो मां दोस्ती रखीमांसि। अल्लाह जी दोस्ती छा थो सम्झे, दोस्ती रखनी वई मोटी आयो मूसा अलैहिस्सलाम के मुबारक दी रब दोस्ती रखी के रखनी वई के हाँ खुशियों में न पियो मारे कुदरत खुदा जी हिकड़ी जो रब सां दोस्ती रखी इम्तिहान शुरू थी। माल में अची बीमारी पई, औलाद भी बीमार। मूसा नबीअ खे चई ॿ टे ॾींहं गुज़रिया ते रब खे चयो त मां बसि कई दोस्तीअ खणी। मूसा अलैहिस्सलाम चयो हीअं चयो आहे बादशाह, अल्लाह जो जे मूसा इन्हीअ खे चयो त मां त दोस्ती यादि रखंदो न आहियां, जे रखंदो आहियां त पाणो टोड़े वञे त टोड़े वञे, पर मां रब न टोड़ींदो भली मानो टोड़े पर मां न टोड़ींदोमांसि, मां न टोड़ींदोमांसि। मूसा अलैहिस्सलाम मोटी आयो, रब चयो त मां दोस्ती न टोड़ींदुमि, इहो भली टोड़े। कुदरत ख़ुदा जी बच्चा भी विया, माल भी वियो, रैयत भी फिरी वई, बादशाही भी हली वई। कुझु थो बचो, हेॾो पंहिंजे घर मां थो निकिरे, हेॾो ॿिए घर मां हाथी थो चुना वई, उहो जे पियो त विच जेल में सूंड विझी मथे खणी ठका करे हली ज़मीन ते ज़रूरु थी वियो। ॿ टे ॾींहं गुज़रिया, मूसा नबीअ खे ख़बर पई हीअं बादशाह बणी वियो, हाथी ख़तमु करे छॾियो। तूं ते वञी रब खे चई केरु तोसां दोस्ती रखंदो, हुन बादशाह अची हुन जा तख़्ता खड़ाए छॾे। अल्लाह तो चए मूसा जे चवे त इहो बानो ॾेखारियां। सुभान अल्लाह नथा चवनि। ओ मूसा अलैहिस्सलाम जे चवे त इहो बानो ॾेखारियां, जंहिंमें ॾेखार उन्हीअ महिल इहे पर्दा मथे खणाई नज़र जो करे त जन्नत जे बागन में वेठो आहे। खीर में माखिरियूं
आई जन्नत जे पाकनि जे मेवनि जूं तामां पयूं लड़कियूं सुभान अल्लाह और कजा वगा पातू वेठो हीअं छो खीरनि माखियूं नारियूं फीहिमा ऐनान तजरियान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान हीअं पयूं नारियूं मूसा अलैहिस्सलाम जो पुछा करे दे हाल जे किरोड़े रब जा करम हज़ारे दुनिया जूं जे तो बादशाहियूं गॾु कजनि तभी जन्नत जे कुंड वटणा आहिनि अहिड़ी जन्नत दर पर नसीब कई आहे पर पंहिंजो दीदार नसीब तो क्या दुख ईंदा तकलीफ़ ईंदियूं इन ते तौबा बि कयो शुक्र बि कयो माफ़ी बि गुनाहनि जी वठो शुक्र कयो रब जो हिन हाल में रखो थी वरी बि सिर बि बचाई बचड़ा बि बचाई माला तुंहिंजा खज़ाना भरिया पिया हिन साल न त ॿिए साल बि करे ॾींदे तवकल रखो रब ते इंशाअल्लाह ताला ॿई जहान कामयाब थी वेंदो जो सिजल नथो अॻ में तव्हां या दुआ घुरंदा कयो छो त रोज़ेदार जी दुआ क़बूल थींदी खाली रब न मोटाईंदो आहे इंशाअल्लाह ताला जान मुरादा